ॐ शतगाधर्मशतगीकाया ब्रह्माग्निमे योगजमाया कायातपाये जोगे शिवगोरखवैठा चंद चन्दसूरमे उपजे सुषंनि देवे त्रिकुटी महल के फिरे बाला सुन्दरि तनका हाथ में लिन्हा दाहिने हात में खप्पर पी पिवे पी पी रक्ता मस्तक पर अग्नि प्रजाले श्वेतवर्णी मुक्तकेशा कैचिधारी धारी उमा देवि शक्तिछाया प्रलयिखाये सारी चंडी-चंडी हिरे ब्रह्मांडी भक भकवाला भक, भक दुष्टको मुष्ट जति सती को रख योगी घर जोगन बैठे श्री शम्भुजती गुरु गोरखनाथजे भाके पाप पापकटन्ते आपो आप जो योगी करे सुमिरन पाप रहे। न्यहे कालनाखाये श्रीं क्लीं ह्रीं ऐं वज्रवैरोचनीये हुं हुं पर्स्वाः ॐ छिन्नमस्ता दिव्यै नमः